मणिपुरी वारी पांबी सेनेना ताबीरिबा पुनमकु तराम नोक्चरी हौजिक मियामदा अनौबा वारी मचा अमा खुदोल तमजरी वारी मचा सिगी ममिंगना निकोलास अमसुंग ओएक हाइब वारी मचा सिनी तामिनरसी मतम अमदा निकोलास अमसुंग ओएक हाइना कौबा नुपा मचा अनिखक इंग्लैंड की स्कूल अमदा लाइक तमलमी मखोय अनि यामना सानबा मरुप ओइरमी नोंगमा मखोय अनि ngana school karami aduga nungaina class manungda tanaduna sanarami matam aduda satra amadi oja amata school karaklamdri inau nauna makhoigi ka aduda ahanba fajaraba phijang ama khalami makhoina asum sanarambadagi khanghaudana oyekna phijang ado khangsing singlure phijang adugi nakal khara sathina segaire makhoi ani mathwai yamna wanare ओजा लाक्लगा सोइदनमकी सैरगनी अमसुंग दंदी पीरगनी हाइना तसेंग खंगले सेगाइरिबा सरुक अदो थुपचिंदुना थमले अदुगा मखोय अनि हुना यांगना मपानदा चेंथोखरे ngaiहक लैरगा स्कूल की कांगसी येरकले छात्र पुमनमक क्लास मनुंगदा संगलकले मिनट खरगी मतुंगदा मखोय मखोयगी क्लास तो ओजा संगलकले अवाबनी मखोय अनीना खुमजिंदुना थमलिबा सेगाइबा फिजंग अदो ओजाना थेंगनरुरे अमसुंग छात्र मयामदा हंगलई कनाना फिजंग से सेगाई छात्र अमतनसु पाउखुम पिरखिद्रे तुमिन तुमिन फमदुना लैनख्रे मकोक फाउबा हाइनखिद्रे ओजादो ममाई ngang nganglदुना मई हौबगुमना सावरदुना छात्रसिंगदा ओनसिलदुना असेंबा हाइद्रबदी नकोई पुनमक दंदी पीगनी हाइरक्लमी मदो ताबदा निकोलासना लेफलदुना हाइरई ओजाइबुंगो मदो आइना सोइदुना तौखिबनी सेगाइख्रबनी मयाम लाक्त्रिङैदा इथन्ता मफम असिदा सानजरमी खंहौदना सिंगलुबदा सेगाइख्रे सोइख्रबनी आइना ngasai ihana hana hangba matam aduda kaigi lotuna lairi matam aduda hek haidokpa yadra haina ozana sauna hairi निकोलास पु सैबीरे अमसुंग दंदी पीबीरे ओजाना सैबा अमसुंग पीब दंदी पुनमक निकोलास ना थौना फाबा अमसुंग सिंगनब लैतना मायोंग याखी नुमित अदुगी नुमिदांग वाइदा ओएकना निकोलास की मनाक्ता सटलदुना ममित मपी तरंग सेलदुना हाइजकी नुंगसिरबा मरुप आइना फंगदबा इकाइबा अमसुंग दंदी पुनमक नंगना फंगख्रे मतम अदुदा असुंबा हाइदोकदबदो आइना ओंथोकना कीख्रे आइगी थमोय से यामना वाख्रे अमसुंग नुंगाइखिद्रे मरुपतगी ngasi आइना अचौबा पारा अमा तमजरे मदुदी ngasiदगी हौरदुना असुंबा ngang थौना फबगी दमक थवाई हक्चांग यावना कथोकचरगनी होटनजरगनी मदुगी दमक थोइना वाबिरुगनु का हेना फतबा थबक तौखिबा नते हौख्रबदी हौख्रे हाइना निकोलासना खुमखी सही खर की मतुंगदा मखोय अनिमक स्कूल तंबा लोयरदुना मागी मागी पुंसीगी थबक तौनख्रे असुम तौना सही कया अमा हौख्रे कोरलस फासना इंग्लैंड की निंगथौ ओइरमी महाकना महाकी प्रजासिंगा खतनरमी महाकी लैबाक इंग्लैंड कांगबू अनि थोकलमी कांगबू अमना निंगथौना लुचिंगबो ओइरमी अदुगा अतोपा कांगबू अमना क्रोम ऑरेंज हाइना कौबा मतिक मगुन लैबा नुपा अमना लुचिंगलमी मखोइसिंग असिना निंगथौबु यानिंगलमदे निकोलासना निंगथौगी कांगबुदा यावरमी अदुगा ओएकना क्रोम ऑरेंज की कांगबुदा यावरमी ओएक की असुंबा ngang असुंबा थबक तौबा अमसुंग मथौना लैबगिदमक क्रोम ऑरेंज ना यामना चालमी असुम तौदुना कांगबु अनि अनि मतम कुइना खनरक्लबा मतुंगदा ममई थंगदा निंगथौगी कांगबु असे क्रोम ऑरेंज लोसिंगबा कांगबुगी मखुत्ता साथीना माइथीबा फंगलमी निंगथौगी कांगबुदा यावबा मी पुमनमक कैसुम संगदा जेलदा थमलमी मखोइबु बिचार तौरबा मतुंगदा अमममता ओइना हातोकलमी क्रोम ऑरेंज ना ओएकपु बिचारपति ओइना हापलमी महाकना बिचार तौरबा मीसिंग अदो हातोउ हाइना याथंग पिरमी महाकी बिचार लोइसंग कोर्ट अदो
ꯁꯍꯔꯗꯒꯤ ꯌꯥꯝꯅ ꯂꯥꯞꯄ ꯃꯐꯝ ꯑꯃꯗ ꯂꯩꯔꯝꯃꯤ꯫ ꯅꯣꯡꯃꯒꯤ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯃꯗ ꯕꯤꯆꯥꯔꯄꯇꯤ ꯑꯣꯌꯦꯛꯀꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯅꯨꯄꯥ ꯑꯃ ꯕꯤꯆꯥꯔꯒꯤꯗꯃꯛ ꯄꯨꯁꯤꯜꯂꯛꯈꯤ꯫ ꯄꯨꯁꯤꯜꯂꯛꯂꯤꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯣ ꯑꯣꯌꯦꯛꯅ ꯃꯁꯛ ꯃꯨꯟꯅ ꯈꯪꯂꯝꯃꯤ꯫ ꯇꯧꯕꯒꯤꯃꯁꯨꯡ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯨꯅ ꯑꯣꯌꯦꯛꯄꯨꯗꯤ ꯃꯁꯛ ꯈꯪꯈꯤꯗꯦ꯫ ꯕꯤꯆꯥꯔ ꯑꯗꯣ ꯌꯥꯝꯅ ꯊꯨꯅ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯦ꯫ ꯕꯤꯆꯥꯔ ꯑꯗꯨꯒꯤ ꯔꯥꯏꯅ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯄꯨ ꯍꯥꯠꯂꯨ ꯍꯥꯏꯅ ꯌꯥꯊꯪ ꯄꯤꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯍꯥꯠꯀꯗꯕ ꯃꯇꯝꯅ ꯃꯊꯪ ꯅꯨꯃꯤꯠꯀꯤ ꯑꯌꯨꯛ ꯑꯉꯟꯕꯗ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯕꯟꯗꯤ ꯑꯗꯣ ꯄꯨꯊꯣꯛꯈꯤꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯕꯤꯆꯥꯔ ꯂꯣꯏꯁꯪꯁꯨ ꯊꯣꯡ ꯊꯤꯡꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯑꯣꯌꯦꯛꯅ ꯃꯥꯒꯤ ꯂꯩꯔꯤꯕ ꯁꯒꯣꯜ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗꯒꯤ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯐꯔꯕ ꯑꯃꯁꯨꯡ ꯌꯥꯡꯂꯕ ꯁꯒꯣꯜ ꯑꯃ ꯈꯜꯂꯒ ꯀ꯭ꯔꯣꯝ ꯑꯣꯔꯦꯟꯖꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯂꯟꯗꯟ ꯁꯍꯔ ꯑꯗꯨ ꯇꯥꯟꯅ ꯊꯨꯅ ꯌꯥꯡꯅ ꯊꯧꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯆꯠꯀꯗꯧꯔꯤꯕ ꯃꯐꯝ ꯑꯁꯤ ꯑꯣꯟꯊꯣꯛꯅ ꯁꯥꯡꯈ꯭ꯔꯕ ꯂꯝꯕꯤꯅꯤ꯫ ꯑꯔꯦꯞꯄ ꯂꯩꯇꯅ ꯁꯒꯣꯜ ꯈꯨꯔꯨꯞ ꯊꯥꯗꯨꯅ ꯊꯧꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯌꯥꯝꯅ ꯊꯦꯡꯅ ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡꯋꯥꯏꯗ ꯀ꯭ꯔꯣꯝ ꯑꯣꯔꯦꯟꯖꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯁꯍꯔ ꯑꯗꯨꯗ ꯑꯣꯌꯦꯛ ꯊꯨꯡꯂꯔꯦ꯫ ꯀ꯭ꯔꯣꯝ ꯑꯣꯔꯦꯟꯖꯇ ꯃꯍꯥꯛꯅ ꯅꯣꯂꯨꯛꯅ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯀ ꯃꯍꯥꯛꯀ ꯑꯉꯥꯡ ꯑꯣꯏꯔꯤꯉꯩꯗ ꯁ꯭ꯀꯨꯜ ꯇꯝꯃꯤꯟꯅꯔꯛꯄ, ꯅꯣꯡꯃ ꯃꯈꯣꯏ ꯑꯅꯤ ꯁꯥꯟꯅꯕꯗ ꯐꯤꯖꯪ ꯁꯦꯒꯥꯏꯈꯤꯕ, ꯑꯣꯖꯥꯅ ꯃꯗꯨꯒꯤꯗꯃꯛ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯄꯨ ꯊꯤꯅ ꯆꯩꯕꯤꯈꯤꯕ ꯑꯃꯁꯨꯡ ꯑꯀꯟꯕ ꯗꯟꯗꯤ ꯄꯤꯈꯤꯕ ꯃꯔꯨꯞꯀꯤꯗꯃꯛꯅꯤ ꯈꯟꯗꯨꯅ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯅ ꯑꯋꯥꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯊꯧꯅꯥ ꯐꯅ ꯈꯥꯡꯈꯤꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯑꯗꯨꯒꯤ ꯋꯥꯔꯤ꯫ ꯃꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗꯒꯤ ꯃꯍꯥꯛ ꯑꯣꯌꯦꯛꯅ ꯑꯆꯨꯝꯕ ꯉꯥꯡꯕ ꯑꯃꯁꯨꯡ ꯊꯧꯅꯥ ꯐꯕꯒꯤ ꯃꯃꯜ ꯌꯥꯝꯂꯕ ꯑꯆꯧꯕ ꯄꯥꯔꯥ ꯑꯃ ꯇꯝꯂꯛꯇꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯑꯣꯌꯦꯛꯅ ꯉꯁꯤ ꯑꯆꯧꯕ ꯃꯤꯁꯛ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯛꯈꯤꯕ ꯋꯥꯔꯤ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯀ꯭ꯔꯣꯝ ꯑꯣꯔꯦꯟꯖꯀꯤ ꯃꯐꯝꯗ ꯇꯝꯖꯈꯤ꯫ ꯃꯃꯩꯊꯪꯗ ꯑꯣꯌꯦꯛꯅ ꯇꯧꯕꯤꯃꯜ ꯈꯪꯂꯕ ꯑꯃꯁꯨꯡ ꯑꯁꯦꯡꯕ ꯃꯔꯨꯞ ꯑꯗꯨꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯗꯣ ꯎꯠꯇꯅ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯀꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯣ ꯀ꯭ꯔꯣꯝ ꯑꯣꯔꯦꯟꯖꯇꯒꯤ ꯅꯤꯖꯈꯤ꯫ ꯑꯣꯌꯦꯛꯅ ꯃꯔꯨꯞ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯀꯤ ꯖꯥꯏꯕꯤꯕꯨ ꯊꯋꯥꯏ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯃꯁꯨꯡ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯑꯃꯠꯇ ꯑꯣꯏꯅ ꯅꯤꯖꯔꯛꯂꯕꯗ ꯀ꯭ꯔꯣꯝ ꯑꯣꯔꯦꯟꯖꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, "ꯑꯣꯌꯦꯛ, ꯅꯪꯅ ꯍꯥꯏꯕꯗ ꯑꯩꯅ ꯌꯥꯔꯣꯏꯗꯕ ꯀꯔꯤ ꯂꯩ?" ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯔꯥꯜ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯉꯥꯛꯄꯤꯗꯨꯅ ꯊꯥꯗꯣꯛꯄꯤꯈ꯭ꯔꯣ꯫ ꯃꯍꯥꯛ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯕ ꯄꯨꯟꯁꯤ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯁꯅꯨ ꯑꯃꯁꯨꯡ ꯄꯨꯟꯁꯤ ꯅꯨꯡꯁꯥꯡꯅ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯂꯩꯇꯥꯅ ꯄꯥꯟꯕ ꯑꯣꯏꯔꯁꯅꯨ꯫ ꯑꯣꯌꯦꯛꯅ ꯀ꯭ꯔꯣꯝ ꯑꯣꯔꯦꯟꯖꯄꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯂꯝꯗꯨꯅ ꯁꯒꯣꯜ ꯇꯣꯡꯈꯠꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯁꯥꯗꯣ ꯌꯥꯝꯅ ꯆꯣꯛꯊꯔꯝꯃꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯋꯥꯔꯝꯃꯤ꯫ ꯊꯤꯟꯊꯕ ꯌꯥꯕ ꯊꯕꯛ ꯅꯠꯇꯦ ꯈꯟꯗꯨꯅ ꯊꯨꯅ ꯌꯥꯡꯅ ꯁꯒꯣꯜ ꯑꯗꯣ ꯊꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯑꯍꯤꯡ ꯅꯣꯡꯌꯥꯏ ꯌꯧꯔꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯂꯝꯕꯤꯗꯤ ꯇꯪꯈꯥꯏꯗꯃꯛ ꯃꯆꯜꯂꯤ, ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯒꯤ ꯀꯌꯥꯠ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯃꯅꯤꯡꯇꯝꯅ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯕ ꯉꯝꯂꯛꯇ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯃꯤꯠ ꯅꯤꯡꯊꯤꯅ ꯎꯔꯛꯇ꯭ꯔꯦ ꯑꯃꯁꯨꯡ ꯁꯣꯔ ꯆꯅꯤꯡ ꯆꯃꯥꯡ ꯁꯝꯅꯔꯛꯇ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯊꯨꯡꯂꯗ꯭ꯔꯤꯉꯩꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯄꯨ ꯍꯥꯠꯈ꯭ꯔꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯗ ꯃꯍꯥꯛ ꯁꯒꯣꯜ ꯃꯊꯛꯇꯒꯤ ꯀꯨꯝꯊꯗꯨꯅ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯄꯣꯊꯥꯗꯨꯅ ꯆꯥ ꯊꯛꯇꯨꯅ ꯂꯩꯊꯣꯛꯀꯦ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯈꯜ ꯑꯁꯤ ꯄꯨꯝꯊꯥ ꯊꯥꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯑꯃꯁꯨꯡ ꯁꯒꯣꯜ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯊꯛꯇꯒꯤ ꯀꯨꯝꯊꯕ ꯃꯔꯩꯈꯤꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯁꯤꯔꯕꯁꯨ ꯁꯒꯣꯜ ꯃꯊꯛꯇ ꯑꯗꯨꯝ ꯁꯤꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯗ ꯃꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯍꯟꯕ ꯂꯩꯇꯅ ꯁꯒꯣꯜ ꯆꯨꯛꯂꯤ ꯑꯗꯣ ꯆꯦꯠꯅ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯁꯥꯗꯣ ꯃꯃꯥꯡꯂꯣꯝꯗ ꯉꯥꯊꯔꯗꯨꯅ ꯃꯈꯥ ꯀ꯭ꯔꯛ ꯀ꯭ꯔꯛ ꯆꯤꯛꯇꯨꯅ ꯃꯔꯨꯞꯀꯤꯗꯃꯛ ꯊꯋꯥꯏ ꯀꯠꯀꯦ ꯈꯟꯗꯨꯅ ꯇꯦꯟꯖꯩꯃꯨꯛ ꯌꯥꯡꯅ ꯁꯒꯣꯜ ꯑꯗꯣ ꯊꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯇꯝ ꯑꯁꯦ ꯅꯣꯡꯌꯥꯏꯗꯒꯤ ꯐꯅ ꯌꯥꯝꯅ ꯍꯦꯟꯗꯣꯔꯛꯂꯦ꯫ ꯅꯣꯡꯉꯥꯟꯒꯗꯕ ꯄꯨꯡ ꯈꯔꯇ ꯃꯉꯥꯏꯔꯦ꯫ ꯅꯣꯡ ꯉꯥꯜꯂꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯎꯆꯤꯟ ꯅꯥꯆꯤꯟꯅ ꯑꯣꯌꯦꯛ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯀꯩꯁꯨꯝꯁꯪ ꯑꯗꯨꯗ ꯊꯨꯡꯂꯔꯦ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯊꯨꯡꯂꯕ ꯃꯇꯝꯗ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯄꯨ ꯍꯥꯠꯄꯒꯤ ꯄꯨꯡꯐꯝ ꯌꯧꯔꯗꯨꯅ ꯀꯩꯁꯨꯝꯁꯪꯒꯤ ꯊꯣꯡ ꯍꯥꯡꯗꯣꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯑꯣꯌꯦꯛꯅ ꯁꯒꯣꯜ ꯃꯊꯛꯇꯒꯤ ꯍꯦꯛ ꯆꯣꯡꯊꯔꯒ ꯆꯦꯟꯁꯤꯟꯈꯤꯗꯨꯅ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯇ ꯆꯦꯖꯦꯠ ꯀꯣꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯑꯍꯤꯡ ꯅꯨꯡꯊꯤꯜ ꯈꯥꯛꯇꯅ ꯆꯥꯗ ꯊꯛꯇꯅ ꯑꯃꯁꯨꯡ ꯇꯨꯝꯗꯅ ꯂꯝꯁꯥꯡ ꯆꯠꯂꯛꯄꯒꯤ ꯑꯋꯥꯕꯅ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯃꯥꯡꯗꯨꯅ ꯑꯃꯗꯤ ꯋꯥ ꯉꯥꯡꯕ ꯉꯝꯗꯅ ꯃꯔꯨꯞꯄꯨ ꯀꯣꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯁꯨ ꯀꯅꯥꯅꯣ ꯀꯔꯤꯅꯣ ꯈꯪꯗꯕ ꯋꯥꯈꯜꯗ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯦ꯫ ꯃꯇꯝ ꯑꯗꯨ ꯐꯥꯎꯕ ꯅꯤꯀꯣꯂꯥꯁꯅ ꯑꯣꯌꯦꯛꯄꯨ ꯃꯁꯛ ꯈꯪꯗ꯭ꯔꯤ꯫ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯂꯩꯔꯒ ꯑꯋꯥꯕ ꯈꯔ ꯍꯟꯗꯣꯛꯂꯗꯨꯅ ꯑꯣꯌꯦꯛꯅ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯅ ꯃꯇꯠ ꯃꯇꯠ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, "ꯃꯔꯨꯞ, ꯑꯩꯕꯨ ꯈꯪꯗ꯭ꯔꯕꯔꯥ? ꯑꯩ ꯑꯣꯌꯦꯛꯅꯤ꯫ ꯉꯔꯥꯡ ꯃꯔꯨꯞꯄꯨ ꯉꯁꯤ ꯑꯌꯨꯛ ꯍꯥꯠꯄꯒꯤ ꯌꯥꯊꯪ ꯄꯤꯈꯤꯕ ꯅꯨꯄꯥ ꯑꯗꯣ ꯑꯩ ꯏꯁꯥꯃꯛꯅꯤ꯫ ꯃꯗꯣ ꯑꯩꯒꯤ ꯇꯧꯐꯝ ꯊꯣꯛꯄ
इथौ ओइबना तौखिबनी तौगी मसुंग अइना कन्ननबगी याथंग पीबा ngamdaba maramna इकाई खुमनबगी मसक ओइरबा क्रोम ऑरेंज की मफमदा नहाकपु मरुपु कन्ननबगी याथंग लौजरुरीबनी येंबियु कन्ननबगी याथंग असिदा लैरे निकोलासना ओयेकपु मसक खंगलक्ले मखोय अनि ममित्ता मपी तरंग चेलदुना मतम कुइना काइनरुरबा मरुप अमुक हन्ना उनबगी नुंगाइबना थुमतखिदुना वा ngang-थोकनबा ngamखिद्रे मपाम्बोम अनि तिंथोकनदुना चेजेट कोनखी ओयेक की मयुमदा निकोलासना नुमित कयानिमुक वारी वताई सानदुना नुंगाइना मरुप अनियदो लैमिनखी।